हर महादेव। मैया भवानी की जय। प्रेम से बोली गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो आज जो हम कथा लेकर आयल बानी गुरु बहिना सब, केहू के जो बोलल जाला कठोर दिल होई ने वो पिघल जाई सुन के। काहे कि कहल जाला माँ के ममता माँ के ही ममता होला, आ बेटा के बेटे होला, आ पतो के तो उनका समझे न पाई केहू केहू ना समझ पावेला उनका हृदय। लेकिन माँ के जो ममता होला वो हमेशा अपने बाल बच्चन के लिए हमेशा दया और हमेशा आशीर्वाद ही भगवान से मांगल जाला। तो यही तरह से एगो बूढ़ी महतारी रहली है गुरु बहिना सब। यही तरह से एगो गुरु बहिना सब के एगो महतारी रहली, बहुत अपने बेटा के मतलब बहुत मानत रहली। दोनों पति पत्नी अपन जो दंपत्ति जीवन रहल, शादीशुदा जीवन रहल, बहुत अच्छा से जियत रहल लोग। लेकिन जब एगो बेटा हो गए रहने, तीनों जने बड़ा खुश रहे लोग, माई बेटा और पति। बहुत बड़ा मतलब वो लोग के खुशहाली रहल कि चल हमरे एगो बेटा बाने। लेकिन जो कहल जाला कि कब केकरे जिंदगी में नजर लग जाए, कब केकर कहाँ बिगड़ जाए केहू नहीं जानता। वही तरह से उहो जो मेहरारू रहली, औरत रहली, उनका पति कुछ समय के बाद चल बसने, भगवान उनके अपने पास बुला लेने। अब ओकरे बाद से का भइल कि माई बेटा दोनों जने अकेला हो गए लोग। अकेला हो गए लोग, माई बेटा रहे लगल लोग। अब जो महतारी रहली अपने बेटा के पढ़ावे लिखावे के हर एक कमी के पूरा करे खातिर सब वो काम करे जौन उनका ना करे के चाहिए। यानी कि केहू के घर के जो घर बर्तन झाड़ू पोछा वाला सब करे लगली अपने बेटा के पढ़ाई लिखाई खातिर, उनका हर एक कमी के पूरा करे खातिर। लेकिन उनका पति के रहला में ये सब कुछ ना करे के पड़त रहल, बहुत आराम से जिंदगी जियत रहल लोग। लेकिन कहल जाला कब केकरे जिंदगी में आग लग जाए केहू नहीं जानेला। वही तरह से वो बेचारी उनके जिंदगी में आग लग गई रहल वो औरत के। अब बेटा के लेके कहाँ जैती, वही गांव में रहली, वही घर में रह के पढ़ावा लिखावा सब कुछ करे लगली और अपन जिंदगी जिए लगली। अब ओकरे बाद से का भइल कि बेटा के अपने पढ़ा लिखा लेली, पढ़ौला लिखौला के बाद से उनकर आगे रहे बढ़ा लेली, और बढ़ौला के बाद से यानी कि पढ़ लिख के आगे बढ़ गई ने, नौकरी पा गई ने, आराम से रहे लगने। अब सोचली बेचारी चला अब सुख ना कैनी अब ते कॉले। लेकिन तब उनके जिंदगी में उहो ना लिखल रहल, कहाँ से बेचारी सुख करेंगे। तो बहुत शिव चर्चा करें, बहुत भजन कीर्तन गावे, भगवान भोलेनाथ के बहुत बड़ा भक्त रहली, बहुत बड़ा भक्त रहली। लेकिन भगवान भी उनकर कहाँ कहाँ ना परीक्षा ले ले बाने। वही तरह से उनसे परीक्षा लेत लेत एक समय ऐसा ला देले बाने कि बेचारी वो परीक्षा में भी वो पास हो गई बाड़ी, भगवान के नजर में एकदम महान बन गई बाड़ी। तो अगर आप लोगन के हमार कथा जो बाटे पूरा अंत तक सुनम, तबे आप लोगन के रहस्य और कथा के अंत पता चली कि का कथा के रहस्य बा, का कथा में गुण बाटे। अगर आप लोग गुरु बहिना आप लोग पूरा अंत तक ना सुन पाई तो कथा के रहस्य और गुण आप लोगन के पता ना चली। तो कथा के रहस्य गुण जाने खातिर पूरा अंत तक गुरु बहिना आप लोगन पूरा अंत तक कथा के सुनो। ओकरे बाद से का भइल कि जैसे उनका बेटा बड़ा हो गई ने, सब के कहे लगल कि तू अपने बेटा के शादी कही दा। कहली ठीक बा। जगह जगह से रिश्ता आवे लगल। एक जगह उनका लड़की पसंद आईली, शादी कर देली। कहली चला हमार बहू आ जाइए, बहुत आराम से हम रहो। बहू आईली, लेकिन अब बहू जब आ गई बाड़ी उनके घर में, आराम से खात पियत सास पतोह सब जने बालो। लेकिन उनका पतो कि एक चीज अच्छा ना लागे कि जौन भजन कीर्तन रोज रोज गावे जा, इन्ने उन्हें चल जा भजन गावे कीर्तन गावे, तो ऐसे वो परेशान हो गई रहली। कहे कि ते इन्ने उन्हें चल जाली भजन कीर्तन गावे चल जाली, हमके अच्छा ना लागता। तो सोचली कि अब एकरे लिए का करी, अपने पति के कैसे कहीं कि इनकर इस स्वभाव हमके पसंद ना देता। तब ओकरे बाद से का भइल, एक दिन अपने पति से का कहतली कि तोहरे माई के जो स्वभाव बाटे हमके पसंद नहीं आवता। अब सोचे लगने कि का बात भइल है कि हमार माई का कह देली और कौन काम ऐसा कह देले बाड़ी कि जैसे इनके पसंद ना आवता। पूछा तने कि का हमरे माई के स्वभाव ना पसंद आवता, कौन ऐसा गलत काम कह देले
बाड़ी। कहत का बाड़े उनकर कहत का बाड़ी उनकर पतो कि देखी ई रोज अपन नहा धो के खा पी के कहीं न कहीं चल जाली, आ नहीं तो कबो खैलौ ना रहली तब कहीं न कहीं चल जाली। जब केहू आ जाई बोलावे तभी चल जाली घर में से। हमके ई स्वभाव पसंद ना आवता। तब कहने तब का करी, तो कह तलीका कि जा इनके कहीं पोखरी में गढ़ी में कहीं भी जा इनके फुकता पियावो, कहीं छोड़ी आवो, लेकिन इनके घर में ना रख, हमके स्वभाव नहीं अच्छा लगता। कहने दादा ये हमरे माई के मुआवल चाहती है। तो फिर कह तली या कि अगर हमरे साथे तोहके रहे के बा तो तू अपने माई के छोड़ी द, आ नहीं तो अपने माई के साथे रहे के बात हमके छोड़ी द। अब वो सोचे लगने कि अगर ई चल जाई तो हमरे बाल बच्चन के जिंदगी खराब हो जाए। कहने की चला माई तो बूढ़ हो गई बा, ओकर कोनो बात नहीं खे। तो कहत ली वो कहत का बाने उनकर बेटा तब का करी, तो कहत का बाड़ी की सुनो जा नींद वाला गोली लेके आई हो, नींद वाला गोली ला के खिया के जब सूत जाई हैं तो रजाई में लपेट के कपड़ा में खूब बढ़िया से बांध के ले जाइए इनके जहाँ को घाट होला, जहाँ मतलब मरघटिया रहेला वहाँ इनके फूक ताप पे आई हो। फूक ताप के आके ओकरे बाद से काम क्रिया क के हमन के आराम से रहल जाए। कहने ठीक बा। अब यही तरह से का भइल कि उ एक दिन लेके आईने बिहाने भइले नींद वाला गोली ले आईने खिया देहने खूब बढ़िया पूरी सब्जी तर बनल खिया देले बाने। तो उ आज बेचारी नमक रोटी खात खात बेचारी बुढ़िया उ परेशान हो गई रहली। तो पूरी सब्जी पौली तो खूब बढ़िया से खैली, स्वाद लेके खा बड़ा खुश भइली। कहली कि देखा ने आज बेटा पतो कितना सुंदर पूरी सब्जी खीर बनौले बालो। लेकिन मन के छल ना जानली कि हमार बेटा पतो हमरे साथे ऐसा छल कर, यार पतोहिया करी तो करी लेकिन बेटा वो छल कर देहने। यही तरह से का भइल कि उनकर खाना में नींद के गोली मिला के खिया देले रहल लो। उ बेचारी खा लेली कुछ घंटा के लिए तो सूत गईली, लेकिन बूढ़ के जात की उनकर जल्दी से नींद खुल जा। लेकिन नींद कहाँ खुलल बा, ध्यान से सुनम गुरु बहिना सब। नींद तब खुलल बा जब उनके पकड़ के उनका बेटा जब वो सूत गइल बाड़ी तो इहो लोग का कैले बालो इनकर बेटा की लपेट के लेके गइल बाने मरघटिया, यानी कि जहाँ लाश ओसी जरावल जाला वहाँ ले जाके वहाँ लकड़ी ओकड़ी सजा के वही पे सुता देले बाने। और ओ दिन जब माचिस लगावे जात रहने, जब अपने माई के आगे देवे जात रहने कि लावा नीचे से जला दी, तो वो माचिस भुला गइल बाने घरे। जब तक घरे गइल बाने ले आवे, यहाँ भोला जी दया कर देले बानी वो बुढ़िया के ऊपर, काहे कि वो बुढ़िया भोला जी के भक्त रहली। ओकरे बाद से का भइल बाटे कि जब लेवे गइल बाने वहाँ से माचिस लेके आवत ताने, तब तक उनका महतारी वहाँ से उठ के जाके एक पेड़ के पीछे छुप के देखत तली कि देखी हमके के मुआवल चाहता। देखले बाड़ी अपने बेटा के, लेकिन तब वो गिला सिकवा नहीं कैले, कहले बाड़ी लागता गलती से ला के धो देले रहल है। चलो कोनो बात नहीं, हमारे बेटा जब घरे चल जाई तब हम चलम। उनके आग लगा देले बाने। लगौला के बाद से जब उनका वहाँ नींद खुल गइल बाटे, ओकरे बाद से जब नींद खुलल बा तो उठ गइल बाड़ी। ई तो पीछे छुप के देखत रहली, वही पेड़ के नीचे बैठल बाड़ी, आग लगा के चल गइल बाने। वही समय पे चोर डाकू आके वहाँ जितना चोरी कैले रहने लोग वही मरघटिया के लगे आके गिनत आलो अपन सर सामान कि हम इतना चोरौले बानी, तू इतना चोरौले बालो। ओकरे बाद से का बात ही होता कि जब वो लोग गिनत आ लोग तो ई बुढ़िया हाँ करे ओई में हुकारी पाड़ दे। तो ऊ अब सोचत ना सब की लागत यहाँ ई मरघट्टा है, मतलब ई लागत मरघटिया है, यही से यहाँ लाश जौन जड़त ओई में लागत आत्मा यहाँ में बाटे, लागत भूत प्रेत बाने सब कि अब कैसे का कल जा। अब डरन का कैले बाने सब, जितना सामान रहल सब सामानवा छोड़ के वहाँ से भाग पड़ल बाने सब। भाग पड़ने सब बुढ़िया जो रहली उ जब वो भाग गई ने सब तो कहत का बाड़ी कि लागत आई सब सामानवा हमारी खाटिन भोले बाबा भेजले रहने हैं। चलो देखल जा। अपन अचरा फाड़ के वही अचरा में सारा सोना गहना जितना पैसा कौड़ी रहा सब धैली और बांध ले ली। बांधला के बाद से अपने हे तरह जैसे नहीं लुगड़ी आदमी दाब के चलत रहल पहले के बुढ़िया लोग, वही तरह अपने काखे तर दबले बाड़ी दाब के और अपने घर के रास्ता पकड़ ले
बाड़ी, घर के रास्ता पकड़ले बाड़ी, जा तली अब पहुंच गइल बाड़ी अपने दरवाजा पे और कहतली कि ए बेटा गेटवा खोला, पैरवा दुखाता, जल्दी खोला बेटा कि भोर हो गइल बाटे, जल्दी खोला। अब तो ई ने बेटा पतोई सोचत ने लागत माम हमरे माई के भूत आ गइल बाटे, मतलब माई के आत्मा आइल बाटे भूत बन के। त कहत का बाने उनका बेटा का कहतन ए जो न रे गेटवा खोल दे। तो का कहती या उनका पतोइया ना हम ना जाइम, जा तू आई खोला, तुहार माई है, हमके पकड़िए तो हमके धर के मुआई दिए, भूत हो गइल बारी आ तू उनका बेटा व तोहरे पे दया करिए। तो कहता ने कहा कि ना हम ना जाए कि ते न कहले हमें मुआवे के। तो वही पे देखी उनका पत्नी के तरह बदल गइल बारी, छल कह देले बारी अपने पति से कि जब तू अपना माई के ना भइला तो तू हमार का होइब। तो उनका पति कहत का बाने कि अरे अब अफसोस करता ने, कहता ने ठीक बा। अफसोस करत हुए गइल बाने, दरवाजा खोलता ने, उनका माई जब बेर रहल तब बेर दरवाजा पीट पीट कहे कि गेटवा खोलो। ओकरे बाद से का भइल बाटे वहां से उठल बाने अपने कमरा में से, यानी कि अपने रूम में से उठने, रूम में से बाहर निकलल बाने, गइल बाने दरवाजा खोला तने तो देखा तने अपने माई के उहे सफेद साड़ी में आ इतना थी ले ले बाड़ी। अब लेले के बाद से भोर ते होत रहल, अब सोचत तने का करी, भूत ये कि का है। कहत का बाड़ी उनका माई हैसन बाटे है सामान पकड़ और हम जा तनी सुते, हमके बड़ा नींद आवता, सजवे के हम सुतल रहनी है, नींद खुल गल बाटे, वहाँ जगनी है तो फिर रहनी है और फिर वहाँ से आयल बानी तो बड़ा नींद आवता हमके सुते है, लेकिन सामान पकड़ ला लोग बड़ा बढ़िया से। अब इतना सोना पैसा देख के उनका पतोई कहत अरे अम्मा जी कहाँ से ले आयल बानी, चलिए आई सुती लगली, बड़ बिस्तर लगावे बढ़िया से, चदर उदर बिछा उछा के मच्छरदानी लगा के अपने सास के सुता देले बड़ी, कहली सुत। तो उनका बेटा पूछा तनी माँ कहाँ से इतना गहना पैसा लेके अइलू है। तो कहत का बाड़ी कि सुनो ऐसन बात बाटे, हम जहाँ से भी ले आयल हो हम ई सारा बात हम सबेर भइला के बाद बताई। अब उनका पत्नी के मन में का छलाइल कि चलो बुढ़िया सुती जा तलीन से, चल तनी कुछ बात कहे। अपने पति के कहले बाड़ी सुनी घर में चली, सब सामान लेके गइल बाड़ी घर में, कहतली कि सुनी हई लागत आ और माई जिंदा हो गईली है, ये भोले बाबा इतना धन दौलत दे देने हमें, तो ऐसे अच्छा बाटे कि जे तरह अपने माई के कैले बानी वही तरह हमारियो साथे करी और ऐसे ढेर हम मन के दे दिए भोले बाबा धन दौलत, तो हम मन के खूब बढ़िया घर और खूब अच्छा महल अटारी बना लेवल जाए, लइकन के पढ़ाई लिखाई राजा महाराजा नहीं यहाँ 4 चक्का के गाड़ी 4 गो रख लेवल जाई। अब यही तर मन में लालच आयल बा उनका पतोह के, लेकिन उनका सास कहले रही सवेरे ले रुकल रहिया, यानी कि सवेरे हम तो हम लोग के बताई हमरे साथे का भइल रहल है। अब एक बाद से का भइल बाटे उनका पतोह भी वहाँ लालच में आ गइल बाड़ी, कहत का बाड़ी कि सुनी हमके जैसे जैसे अपने माई के कैले रहनी वैसे वैसे करम। अब भइल बा कि जैसे जैसे अपने माई के कैले रहने, नींद के गोली दे के खाना वाना बना के खिया पिया के वही तरह से अपने मेहररुओं के कैले बाने, खाना वाना बना उना के खिया के नींद के गोली दे के सुता देले बाने। आ सुतौला के बाद से लेके गइल बाने उहे मरघटिया पे, उहे जहाँ लाश फूकल जाला वहाँ लेके गइल बाने और ले जाके वहाँ बैठा देले बाने, मतलब सुता देले बाने, सुता उता के वही पे आग लगा देले बाने। अब लेकिन अपने माई के बेरिया माचिस भुलाइल रहने और अपने मेहरारू के बेर का भइल बाटे कि उनके बेर माचिस जो पकेटे में लेके गई ने, सोचने कि माई के बेर तो माचिस भुला गए रहनी घर है, तो जब वो भुलाइल रहने तबे तो वो जिंदा हो गई रहली और अपने मेहरारू के बेर नहीं भुलाइल लेके गइल बाने, सोचले बाने कि हमार जैसे माई जिंदा होके चली आई घर वैसे हमार मेहरारू जिंदा होके चली आई है। लेकिन भगवान के तो कुछ और मंजूर रहल, लेके गइल बाने वहाँ आग लगा देले बाने, आके घरे आराम से सुतल बाने। आप सोचत ने कि हमार मेहरारू इतना धन दौलत लेके आई सवेरे, जैसे सवेर होई हम 5 बजे उठम गेट खोलम वैसे ही हमार मेहरारू चली आई। वही 1 घंटा समैया में का से का कह देले बा लोग दोनों जने मिल के।
लालच में इतना पड़ गए रहल लोग कि ऐसा काम कर दे ना। अब 5 बजे से दिन के 10 बज गईल, कहतने कि उ जो उनका माँ रहली कहली कि चल आज तो छुट्टी के दिन बा, लइकन बच्चन के सुत आराम से उठिया काम उम करबे करिए, काहे कि हम जाई जगावे। लेकिन तब वो जब 10 बजल बात एक बार आवाज देतली कि ए बुचियो को माई काहे उठत नहीं खू, ए बहू उठ जा 10 बजता। अब रहे तब न उठत, कहता ने का उनका बेटा कि ये माँ तुहार पतो नहीं खी आइल, तुहार पतो तो गई रहलिए जहाँ से तू आइल रहली वहीं हम गईनी जरा के आईनी है, और वहाँ से आयल नहीं खी, दिन के 10 बजता। तब उनका माँ कहतली अरे हम कहले रहनी भोर होई तो हम बताएम, दिन होगी तो हम तो लोग के सारा बात बताएम, सबेर भइला के इंतजार करे के चाहिए ने। तब पूछत ने अरे अम्मा अब हम का करी, अरे माई अब हम का करी, रोत ने कहत का बारी जा जा जल्दी से देख। अब जाके वहाँ देखत का बाने जहाँ लाश जल उ जरा के आयल रहने वहाँ राखी हो गइल बाटे, आ चूड़ी उड़ी जौन कुछ बचल रहल उहे रहल। अब वो चूड़ी राखी बिटोरले बाने, आ बिटोर के लाके कहतने अपने माँ से कि माँ ये चूड़ी रहल है, ई है चूड़ी रहल है, ये राखी बचल बा। उनका महतारी रोवतली कहतली के बाबू एको बार हमसे ना पूछला हवा कैले से पहले, तू जौन हमरे साथे कैला तो कैला, लेकिन काहे ओकरा साथे कह देला। अरे एको बार हमसे पूछले रहता कि हम ऐसा कमुआ काहे कैनी तो तू हम बतौले रहती, आ कहले रहनी भोर होई सबेर होई तब तोहके बताएम का भइल बा। काहे ना इंतजार कैला लोग। अब तो रोवतने बिलखतने, अब का करें, अब जन हो गइल। भगवान भोलेनाथ कहतने कि यही से कहल जाला कि केहू के लिए गड्ढा ना खोने के चाहिए, जे गड्ढा आन के लिए खनेला उ अपनिए उमे कूदेला पहले, तो उ आन के लिए खनली उनका पतो तो में उहे फंस गईली और जड़ मर के खत्म हो गईली। तो यही लिए आन के लिए गड्ढा ना खने के चाहिए, और जे सच्चा दिल से रहे ओके कभी भी ओकरे लिए भगवान के जे पूजा पाठ करे ओकरे लिए कभी बदुआ नहीं देवे के चाहिए। ते गुरु बहिना लोग, आप लोगन के अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, और ज्यादा से ज्यादा शेयर भी, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। कहाँ से रहुआ सब देखा तनी आप हमके जरूर बताइम कमेंट बॉक्स में, काहे कि हम कमेंट बॉक्स हमेशा पढ़े नहीं। तो हर हर महादेव।